कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या 2288 भुवनेश्वर पुणे सुपरफास्ट एक्सप्रेस भुवनेश्वर से चलकर पुणे हो जाने वाली प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर आ चुकी है। ಪ್ರಯಾಣಿಕರು ದಯವಿಟ್ಟು ಗಮನಿಸಿ, ರೈಲು ಸಂಖ್ಯೆ 2288 ಭುವನೇಶ್ವರ್ ಪುಣೆ ಸೂಪರ್ಫಾಸ್ಟ್ ಎಕ್ಸ್ಪ್ರೆಸ್ ಭುವನೇಶ್ವರ್ ಇಂದ ರವಾನಿಸಿ ಪುಣೆಗೆ ಹೋಗುವ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ಸಂಖ್ಯೆ 3 ರಲ್ಲಿ ಆಗಮಿಸಿದೆ. ಧನ್ಯವಾದ. मी आता सांगतो, मी त्याला बोलतो मी घरी आलो सांगतो. कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या 2288 भुवनेश्वर पुणे सुपरफास्ट एक्सप्रेस भुवनेश्वर से चलकर पुणे हो जाने वाली प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर खड़ी है. ಪ್ರಯಾಣಿಕರು ದಯವಿಟ್ಟು ಗಮನಿಸಿ, ರೈಲು ಸಂಖ್ಯೆ 2288 ಭುವನೇಶ್ವರ್ ಪುಣೆ ಸೂಪರ್ಫಾಸ್ಟ್ ಎಕ್ಸ್ಪ್ರೆಸ್ ಭುವನೇಶ್ವರ್ ಇಂದ ರವಾನಿಸಿ ಪುಣೆಗೆ ಹೋಗುವ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ಸಂಖ್ಯೆ 3 ನಿಂತಿದೆ. ಧನ್ಯವಾದ. May I have your attention please? Train number 22882 Bhubaneswar Pune Superfast Express from Bhubaneswar to Pune is standing on platform number 3. Passengers are requested to take their respective seats. कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या 2288 भुवनेश्वर पुणे सुपरफास्ट एक्सप्रेस भुवनेश्वर से चलकर पुणे हो जाने वाली प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर खड़ी है. ಪ್ರಯಾಣಿಕರು ದಯವಿಟ್ಟು ಗಮನಿಸಿ, ರೈಲು ಸಂಖ್ಯೆ 2288 ಭುವನೇಶ್ವರ್ ಪುಣೆ ಸೂಪರ್ಫಾಸ್ಟ್ ಎಕ್ಸ್ಪ್ರೆಸ್ ಭುವನೇಶ್ವರ್ ಇಂದ ರವಾನಿಸಿ ಪುಣೆಗೆ ಹೋಗುವ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ಸಂಖ್ಯೆ 3 ರಲ್ಲಿ ನಿಂತಿದೆ. ಧನ್ಯವಾದ. May I have your attention please? Train number 22882 Bhubaneswar Pune Superfast Express from Bhubaneswar to Pune is standing on platform number 3. Passengers are requested to take their respective seats. कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या 2288 भुवनेश्वर पुणे सुपरफास्ट एक्सप्रेस भुवनेश्वर से चलकर पुणे हो जाने वाली प्लेटफॉर्म क्रमांक 3 पर खड़ी है. ಪ್ರಯಾಣಿಕರು ದಯವಿಟ್ಟು ಗಮನಿಸಿ, ರೈಲು ಸಂಖ್ಯೆ 2288 ಭುವನೇಶ್ವರ್ ಪುಣೆ ಸೂಪರ್ಫಾಸ್ಟ್ ಎಕ್ಸ್ಪ್ರೆಸ್ ಭುವನೇಶ್ವರ್ ಇಂದ ರವಾನಿಸಿ ಪುಣೆಗೆ ಹೋಗುವ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ಸಂಖ್ಯೆ 3 ರಲ್ಲಿ ನಿಂತಿದೆ. ಧನ್ಯವಾದ. ಭುವನೇಶ್ವರ್ ಪುಣೆ ಸೂಪರ್ಫಾಸ್ಟ್ ಎಕ್ಸ್ಪ್ರೆಸ್ ಭುವನೇಶ್ವರ್ ಇಂದ ರವಾನಿಸಿ ಪುಣೆಗೆ ಹೋಗುವ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ನಿಂತಿದೆ. ಧನ್ಯವಾದ. May I have your attention please? Train number 22882 Bhubaneswar Superfast Express मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनल से चलकर चेन्नई को जाने वाली कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है. ಪ್ರಯಾಣಿಕರು ದಯವಿಟ್ಟು ಗಮನಿಸಿ, ರೈಲು ಸಂಖ್ಯೆ 2215 मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनल चेन्नई सुपरफास्ट एक्सप्रेस मुंबई छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनल ಇಂದ ರವಾನಿಸಿ ಚೆನ್ನೈಗೆ ಹೋಗುವ ಕೆಲವೇ ಕ್ಷಣದಲ್ಲಿ ಪ್ಲಾಟ್ಫಾರ್ಮ್ ಸಂಖ್ಯೆ 1 ರಲ್ಲಿ ಕೆಲವೇ ಕ್ಷಣಗಳಲ್ಲಿ ಬಂದು ಸೇರಲಿದೆ. ಧನ್ಯವಾದ.
May I have your attention, please? Train number 22159 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminal, Chennai. Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminal, Chennai Superfast Express from Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminal to Chennai is arriving on platform number 1. कृपया ध्यान दीजिए गाड़ी संख्या 2215 from Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminal, Chennai Superfast Express Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminal से चलकर चेन्नई को जाने वाली कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है। रैल संख्या 2 मुंबई छत्रपति शिवाजी महाराज ಕೆಲವೇ ಕ್ಷಣದಲ್ಲಿ पैसेंजर 2215 मुंबई से आने वाली छतरी तरफ